এই বিদেশি हाँ लो কি তুমি আওয়াজ উঠে আমার রাস্তা করে পেট কি চা अच्छा জীবনକୁ ନେଇକି ଆସି ତୁମେ ଓ ଜାଣିଛ ଜାଣିଛ ମୁଁ କିଏ କାହାକୁ ମାରିବ तामाने कथाटा जाए एते दूर गलानी ହଁ आले कहबी कहबी तो तमे की କହୁନା ताहेले मन दे सुन ଠିକ ଅଛି अंजलि नाम तुमरी कलिंगरे घर सेनापति अन्ना अटंती तुम पियर हे भगवान ଏ ତମେ ଜଣେ ବିଦେଶୀ କି ମୋର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପରିଚୟ ତୁମେ ଜାଣିଲ କେମିତି अच्छा କିଏ ତୁମେ ଆଉ ଉଦର କ'ଣ ପେସିଛ ସତ କୁହ କିଏ ତୁମେ आले अंजलि से कथा कहवा पाई तो मु एते दूर चली आसी तामाने तमे मो परिचय शुणा चाहूछ अंजलि ହଁ तेरे ठीक अच्छे अंजलि मन दे शुणिनी परिचय मोहर ତାହେଲେ କହୁନା आले ହଁ ବିନା मृदुभाषी परिचय शुण गो मोरा अंजलि कलिंग राज्यर मोहि राजकुमार मन दे शुणिब मृदुभाषी परिचय शुण गो मोरा कलिंग राज्यर मोहि राजकुमार प्रिय मन चोरा बीरा मुबीरा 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 श्रीनाथा राजकुमारा श्रीनाथा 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 राजकुमारा मृदुभाषी परिचय शुण गो मोरा कलिंग राज्यर मोहे राजकुमारा अंजलि आउ जानिछ पितामह आदर्श कलिंग नरेश ताक प्रिय नंदन पालुछन्ति प्रजा नदे रक्लेश पुरे विजय केतन हो पितामह आदर्श कलिंग नरेश ताक प्रिय नंदन पालुछन्ति प्रजा नदे रक्लेश पुरे विजय केतन जनम मोहर बीरा मुबीरा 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 सीधाथा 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 राजकुमारा सीधाथा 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 राजकुमारा शुणिला तुम सर्व परिचय मुझे कलिंग अधीश्वर महाराजा महाराजा आदर्श सामंत राही एकमात्र अड़ियल पुत्र आ मो ना है सिद्धार्थ ଇମା ଆପଣ ତ ଏଇନେ ଆମ ଜୀବନରେ ଯିବି हाँ लो ହେଲେ ମୋତେ ତୁମକୁ ଏ ରାଜ୍ୟରେ କେବେ ବି ଦେଖିନି आलो देखिए केमी मु परा मो गुरुकुल शिक्षा सारी आज बाखर को फेरी हेले अंजलि फेरी तो फेरी हेले मु तुम कथाटे कहबी बोली मो राजवंश को न जाई मो पछे पछे चली आसी କହୁନାହାନ୍ତି ମୁଁ ପୁଣି ତୁମକୁ ମନା କରିଛି ଯାହା କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିଦିଅ ତାପରେ ସାଙ୍ଗରେ ମିଶିକି ନିଜ ରାଜବାସକୁ ଫେରିଯିବା आलो अंजलि
ସେ କଥା ତ କହିବି ନିଶ୍ଚୟ, କିନ୍ତୁ ସେ କଥା ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ତମେ ମତେ ଖରାପ ଭାବିବନି ତ? ନାଇଁ ନା, ମୁଁ ଜମା ବି ଭାବିନି। ସତରେ ଭାବିବନି? ହଁ। ତେବେ ଠିକ ଅଛି ଅଞ୍ଜଳି, ମନ ଦେଇ ଶୁଣ ସେ କଥାଟି କ'ଣ। କହୁନ। ଆଲୋ ଅଞ୍ଜଳି, ଭାବିଲ। ତୋ ଆଖିର କାଜଳ କରୁଛି ପାଗଳ। ଆଲେ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଜାଣିଛ? କ'ଣ? ଚୋରି କରି ନେଲୁ ମୋ ମନ। ନା ବାବା। ସତରେ ଅଞ୍ଜଳି, ମୋ ଜୀବନେ ଆସିଗଲୁ ପ୍ରିୟା, ତତେ ଅଭିନନ୍ଦନ। ଆଲେ